के बनी रे सोनू तेरे गैल्ले। हाय हाय, ना भौंकै कुकर, भौं भौं करै। तेरै कोनी बेरा के? क्यां नै गली का पता राखै तू, फोन में रहवै सारा दिन बिजी। ये सोनू कोनी, अर क्या है, कुत्ता काट गया इसनै। दो दिन हो गए, मैं तो कहूँ थी भई डॉक्टर कै ले जाओ इसनै। एक बात कोनी मेरे पल्ले पड़ती, तू बताइए, तेनै फेर भी बेरा हो है। यू ना जिस तरह गोरी लगाई इसके धोरै जावै, पिंडी पै बुड़का बैठ के छोड़ता ही कोनी, गरड़िया ही फिरै उसनै। अर काली जावै ना, उसनै यू काटता कोनी। मेरे या नी पल्ले पड़, ओ, मेरै तो क्यां नै बुड़का बैठ देगा। अर क्या ही खत्म हो जाएगी, इतनी कसूती जगह लात मार दूंगी ना। अर प्रवीण का छोरा की बहू खै गड़ी। सुथरी वा छोटी, वा धोरै को जावै थी। मैं बोली, अड़ै क्या कोनी भाई, इन्नै सांभो, कुछ और संकट है इसका तो। इसनै लठां की कमी है, विटामिन डी देओ इसनै अच्छी आली। और फिर चाहे फिर कुत्ता में विटामिन डी की कमी है। आई फिर गोरी लगाई नै पिंडी पकड़ै, अर इसकी मोटी पिंडी हो, पजामी पहर रही थी वा। कहूँ थी इसकै धोरै को क्यों आई तू? मैंने तो चार पांच लठ ठोक रखे हैं अच्छे अच्छे, जब छोड़ी है पिंडी, वो कोन छोड़ी। कहवै थी प्रवीण की बहू।